बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम। मैं हूँ सैयदा महरीन अज़ीमी, तबीबा हूँ, कलर थेरेपिस्ट हूँ। कलर थेरेपी के साथ एक बार फिर आपकी खिदमत में हाजिर हूँ और उम्मीद करती हूँ कि मेरे तमाम व्यूवर्स बहुत खैरियत से होंगे, खुशबाश होंगे। आज जिस टॉपिक पे मैं कलर थेरेपी से बात करूँगी उसका मैं पहले नाम बता दूँ, वो है स्मोक, जो कि आजकल और सर्दियों में बहुत ज़्यादा अहम मसला बन जाता है। इसकी वजह से बच्चे, बूढ़े और दीगर जो लोग हैं वो बहुत परेशान रहते हैं। सेहत के मसले मसाइल शुरू हो जाते हैं, बहुत परेशानी होती है और स्मोक की वजह से बहुत ज़्यादा हादसा भी रूनुमा होते हैं। इस पर अभी कलर थेरेपी से मैं बात करूँगी, इसका हल मैं बताऊँगी आपको। जो लोग स्मोक की वजह से बीमार पड़ जाते हैं, आप सब लोग मेरी वीडियोस को पूरा देखा करें ताकि आपको कलर थेरेपी की अहमियत, उसके फ़ायदे जो हैं वो आपको हासिल हों। मेरी वीडियो को लाइक और शेयर कर दिया करें ताकि दूसरे लोगों का इसमें फ़ायदा हो, और मेरे चैनल को ज़रूर सब्सक्राइब करें ताकि आपकी तरफ से मुझे ये गिफ्ट मिले कि मैं मज़ीद हिम्मत से और अच्छी और इन्फॉर्मेटिव वीडियोस आपके लिए लाती रहूं। अल्लाह ताला का फरमान है कि लोगों के लिए आसानियाँ पैदा करो, इससे अल्लाह ताला की खुशनुदी हासिल होती है और अल्लाह ताला की खुशनुदी हमें ज़रूर हासिल करनी चाहिए। चलें आज के टॉपिक की तरफ चलते हैं। आज का टॉपिक जो है वो है स्मोक। स्मोक क्या है? धुंध और धुएं से मिलकर जो चीज़ बनती है वो स्मोक कहलाती है। और ये स्मोक जो है हवा में कार्बन और दूसरी ख़तरनाक गैसें जब शामिल हो जाती हैं तो वो स्मोक की शक्ल अख्तियार कर लेती है। दूर दूर तक कुछ नज़र नहीं आता है, रास्ता जो है वो चलना दुश्वार हो जाता है और इसकी वजह से बहुत ज़्यादा जो है वो गले की, नाक की बीमारियां जो हैं वो फैलती हैं। बच्चे, बूढ़े सब इसके अंदर मुब्तला हो जाते हैं। और जो एयर क्वालिटी इंडेक्स है वो 50 तक हो, 50 से कम हो तो बेहतर होती है। लेकिन आजकल जो लाहौर में जो स्मोक का मौसम चल रहा था, जो उसका था, वो 400 से ज़्यादा जो है वो उसका बढ़ गया था, जिसकी वजह से बहुत ज़्यादा हादसा भी हो रहे थे और बहुत ज़्यादा लोग तरह तरह की गले की, नाक और गले की बीमारियों में जो हैं वो बच्चे और बूढ़े मुब्तला हो रहे हैं। स्मोक की जो असबाब है वो मैं आपको बता देती हूँ। इसमें जो सबसे बड़ा सबब है वो है फसलों का जलाना और गाड़ियों का जो धुआं निकलता है बहुत ज़्यादा। आपने देखा होगा अक्सर गाड़ियों का ऐसा ब्लैक कलर का जो धुआं निकलता है जो फ़िज़ा को आलूदा करता है। इसके साथ साथ मुख्तलिफ़ कारखानों में केमिकल मिला हुआ जो गलीज़ धुआं वो चिमनियाँ खारिज करती हैं फैक्ट्रीज़ की, वो हवा में मिलकर हवा को आलूदा और जहरीला कर देता है। इसके साथ साथ अक्सर लोग फसलों को जला देते हैं। जो जब फसलें ख़त्म हो जाती हैं, जो बकाया चीज़ें रह जाती हैं उसकी, खुशक झाड़ियाँ वग़ैरह, वो फसलों को लोग जलाते हैं। कूड़ा, अक्सर लोग जो है वो कूड़े को आग लगा देते हैं, जिसकी वजह से भी फ़िज़ा जो है वो आलूदा हो जाती है, हवा आलूदा हो जाती है। और दरख्तों का काटना, नए दरख्त ना लगाना और इसके साथ साथ बारिशों का ना होना, जिसकी वजह से फ़िज़ा जो है वो आलूदा रहती है। इसके अलावा और भी बहुत सारी चीज़ें हैं जिसकी वजह से जो हमारी ये हवा है ये आलूदा हो जाती है। वो स्मोक की शक्ल जो है वो अख्तियार कर लेती है, वो पूरे सिस्टम को और उस सिस्टम में रहने वाले तमाम अफराद को बहुत मुतासिर करती है, उनकी सेहत को ख़राब करती है और बहुत ज़्यादा जो है लोग इससे परेशान होते हैं। अब मैं इसके अलामात बता देती हूँ। स्मोक की वजह से जो सेहत के ऊपर बुरे असरात पड़ते हैं उनमें सबसे पहले ये है कि सर दर्द शुरू हो जाता है, उसके बाद बुखार, नज़ला, खांसी, गले की तकलीफ़, गला बहुत ज़्यादा दर्द करने लगता है, फेफड़ों के मसले मसाइल शुरू हो जाते हैं, जो सांस है वो तंगी से आता है और इसके साथ साथ जिस्म में कमज़ोरी महसूस होती है। एहतियाती तदबीर अख्तियार करके हम खुद को और अपनी फैमिली को स्मोक के मुज़िर असरात से बचा सकते हैं। एहतियाती तदबीर बताने से पहले मैं आपको चंद अनमोल बातें बताना चाहती हूँ। अनमोल बातें जो हैं हमारी ज़िंदगी का बहुत अहम हिस्सा होती हैं और हमें ज़िंदगी में बहुत काम आती हैं। इंटरनेशनल रूहानी स्कॉलर, मेरे रूहानी उस्ताद ख्वाजा शमसुद्दीन अज़ीमी साहब फरमाते हैं कि हर शख्स जानता है कि अल्लाह देख रहा है और हर वक्त अल्लाह देख रहा है, लेकिन जब हम गुनाह करते हैं
اس وقت کیوں یاد نہیں آتا کہ اللہ دیکھ رہا ہے؟ جب ہم غیبت کرتے ہیں، جب ہم جھوٹ بولتے ہیں، جب ہم کسی کی دل آزاری کرتے ہیں، کسی کی حق تلفی کرتے ہیں، جب ہم ملاوٹ کرتے ہیں، تو اس وقت ہمیں کیوں یاد نہیں آتا کہ اللہ دیکھ رہا ہے؟ اگر اس وقت یہ مشاہدہ ذہن نشین ہو جائے کہ اللہ ہر وقت ہمیں دیکھ رہا ہے، تو انشاءاللہ 99% لوگ جو ہیں وہ صراط مستقیم پر قائم ہو جائیں گے۔ اب میں آپ کو فوگ کی جو ہے احتیاطی تدابیر اور کلر تھیراپی سے اس کا حل بتاتی ہوں۔ احتیاطی تدابیر میں یہ ہے کہ اپنے چہرے پر جو ہے آپ فیس ماسک یا سرجیکل ماسک جو ہوتا ہے وہ اس کو آپ استعمال کریں۔ اس کے ساتھ ساتھ اپنے چہرے کو آپ بار بار دھوئیں، اور اس کے ساتھ ساتھ جو ہے آپ نے ٹھنڈا پانی نہیں لینا ہے اور ٹھنڈے مشروبات نہیں لینے ہیں۔ اس کی جگہ آپ جو ہے یخنی لیں، نیم گرم پانی استعمال کریں، اور اس کا ایک میں قہوہ بتاتی ہوں۔ اس سے بہت جلدی آپ کے جو گلے کی تکلیف ہیں اور جو بخار ہے، اس طرح کی جو تکلیف ہو جاتی ہے اسموگ میں، وہ دور ہو جائیں گی۔ اس کے لیے آپ ایسا کریں کہ آپ ایک ادرک کا ٹکڑا لیں، اس کے ساتھ ساتھ 2 یا 3 جو ہیں وہ دار چینی کی آپ جو سٹکس ہوتی ہیں وہ لے لیں، 4 اس میں کالی مرچیں لے لیں، اور 2 عدد لونگیں۔ یہ تمام چیزیں لے کے آپ نے 2 کپ پانی میں اس کو اچھی طرح پکانا ہے۔ جب 1 کپ رہ جائے تو اس کو چھان کر تو آپ یہ قہوہ پی لیں۔ 2 ٹائم بھی پی سکتے ہیں، 1 ٹائم بھی پی سکتے ہیں، جس طرح سے بھی آپ چاہیں اس کو استعمال کریں۔ اس کے ساتھ ساتھ جو غیر ضروری سفر ہے اس سے آپ پرہیز کریں، اور جو آپ کی آنکھوں میں تکلیف ہوتی ہے اس کو آپ بار بار پانی سے اس کو صاف کریں، چہرے کو صاف کریں، اور پھل اور جو سبزیاں ہیں تازہ ان کا استعمال کریں، اور ان تمام چیزوں پر عمل کر کے، اور میں اس کا کلر تھیراپی ہوم ریمیڈی سے اس کا میں حل بتاؤں گی۔ اس سے آپ کا جو یہ ہے اسموگ میں جو تکلیف ہوتی ہیں ان سے آپ کو نجات مل جائے گی۔ اب میں آپ کو کلر تھیراپی ہوم ریمیڈی سے اسموگ کا جو ہے علاج میں بتاتی ہوں۔ اس کے لیے آپ نے 2 کلر کا پانی بنانا ہے۔ یہ ہے بلو کلر واٹر اور یہ ہے اورنج کلر واٹر۔ اس کے لیے آپ 2 شیشے کی بوٹلز لیں، ان کے اوپر یہ ہے سیلفن پیپر، یہ بازار سے مل جاتا ہے۔ یہ آپ نے 2 کلر کا شیشہ ٹیپ سے اس کو چڑھا دینا ہے۔ اب آپ نے اسٹیل کے برتن میں پانی ابالا، اس کو ٹھنڈا کیا، اور یہ جو بوتل کی نیک ہے یہاں تک آپ نے پانی بھرنا ہے، اور اس کو ایک لکڑی کے ٹکڑے پر صبح 10 بجے سے شام 4 بجے تک آپ نے اسے دھوپ میں رکھنا ہے، تیز دھوپ میں۔ اس کے بعد آپ اس کو اٹھا لیں اور لا کر اس کو لکڑی کے اوپر ہی رکھیں۔ اب یہ پانی جو ہے وہ دوائی بن گیا ہے سورج کی روشنی سے۔ اب آپ نے کس طرح استعمال کرنا ہے؟ جو یہ بلو کلر واٹر ہے یہ آپ نے صبح شام لینا ہے آدھا آدھا کپ، اور یہ اورنج کلر واٹر یہ بھی آپ نے 2 ٹائم لینا ہے آدھا آدھا کپ۔ اس کے ساتھ ساتھ آپ نے اس میں سے پانی لیں، اور اس نیلے پانی سے یعنی کہ بلو کلر واٹر سے آپ نے غرارے کرنے ہیں۔ اس سے آپ کے گلے کی جو تکلیف ہے وہ بالکل ٹھیک ہو جائے گی، اور جب تک آپ کو آرام نہ آئے آپ یہ پانی بنا کر پیتے رہیں۔ یہ پانی آپ نے 5 دن تک پینا ہے، چھٹے دن آپ نے نیا پانی اسی طریقے سے بنانا ہے۔ اس کلر تھیراپی ہوم ریمیڈی سے آپ کو جو اسموگ کا مسئلہ ہے وہ حل ہو جائے گا۔ بہت خوش رہیے، اللہ تعالیٰ کی نعمتوں کا شکر ادا کیجیے۔ اللہ تعالیٰ آپ کا نگہبان ہو۔ اللہ حافظ۔